खत्म हो जाएगी। बेचारा पीपर कर मारो नजारा हो। अच्छा मोहन भाई के हैं अनीस मोहन बाबू के हैं। ए पुरानी आदमी की कह गिंजन कर दे। हाँ जी। अच्छा ये भैया का नाम कहते हैं इनका नाम गजेश्वर भाई कि गजेश्वर बाहू नाने के रे छीनार से सुत गेल भैया के दुलार। गजेश्वर बाहू नाने के रे छीनार से सुत गेल भैया के दुलार। अकटेश्वर बाहू गेलन रूस अकटेश्वर बाहू गेलन रूस अचौरी में जाके गेलन सूत। तब की भेला उन्ने से बोका आ बेला बुकिया बेला उन्ने से बोका आ बेला छी। मतलब दोसर के मौगी है तो कुछ कहवा का अपना मौगी कहे में देखो बाबा छटपट छटपट। हाँ कुर्सी के पीछे भागल देख लो ना कर कुर्सी के और एक और कह दिए कटेश्वर बहु गेलन बन्हा पर बिछुआ कटलई कन्हा पर कटेश्वर बहु गेलन गाछी नाक में घुसलई माछी निकला निकला माछी अब नयबो गाछी कटेश्वर बहु गेलन पोखरा पोखरा छोरा छोरा पोखरा अब नयबो पोखरा कि सुनिले कटेश्वर बाहू के है मुनीलाल भाई सुनिले मुनीलाल बाहू तीन मर्दारा खेली सुनिले मुनीलाल बाहू तीन टिकुली साथली कैसन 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 मुनीलाल भैया। अच्छा शादी अभी हम ना गाला गाली होला अंदिना में कोई के मौगी की गाड़ी देके धक्के धक्के मार हो जाए कि ना। हाँ अरे सुनिले मुनीलाल बाहू का दो तीन टुकली साथली ए ब्याजी कहाँ एगो ये में एगो ये में एगो ओ में। ब्याजी रुकिए रुकिए हाँ ये में तो समझ गए ये में भी समझ गया उसमें का मतलब क्या होता है। आधार कार्ड में देख आधार कार्ड में देखिए एगो यहाँ बिंदी है इसमें है एकरे ऊपर एगो लम्हर का बिंदी रहेला। अच्छा आ नजर गुजर के एगो ए में लोग साटेला। ओ एकदम मुंह पर हाँ यही से कहे के कि एगो ये में एगो ओ में एगो ओ में है सिया राम के भजा ये है एगो ये में एगो ओ में एगो ओ में है सिया राम के भजा। चलिए अब लगातार एक आदमी के गिंजन न करवाओ। हरी भैया की तरफ से हरी भैया की तरफ से 100 रुपया का पुरस्कार मिलल बा। मंगल भाई के केना तो मंगल भाई तब पीपर के पेड़ तर सुतलन जे मंगल बहु पीपर के पेड़ तर सुतली जे मंगल बहु सबकी भेलै शादी ब्याह के थक्कल मारल बेचारी पीपरे के पेड़ तो सुत गई। आ टोला के लड़का सब पीपर के पेड़ में मार देले को हंसुआ ओमे सल्ला सल लगले चूहे तैयाबा ऊपर से गिर गईले लास्ता रे मन धीरे धीरे बाबा ऊपर से गिर गईले लास्ता रे अयबा ऊपर से गिर गईले लास्ता रे मन धीरे धीरे बाबा ऊपर से गिर गईले लास्ता रे पैसा हरिओम भाई दिए न तब मलिया में तेल लेके
गले हरि ओम रसिया मलिया में तेल लेके गले हरिओम रसिया मलिया में तेल लेके गले हरि ओम रसिया मलिया में तेल लेके गले हरिओम रसिया बाकी में लाई अब छोड़ावे लगले मंगल बहू के अरे लाशा रे मानो धीरे धीरे अब छोरावे लगले भीतर में नाचरे मनो धीरे अब हम चाहें कि कमेटी के गार्जियन 5 आदमी आके